मेरी मम्मा लगा रही थी लॉक और मेरे भैया गए हैं स्टॉल पे और मेरे पापा ऑटो लेने गए हैं। तो पानी हाँ, हम लोग मन जात हवन इनकर स्कूल। आज फिर से पेरेंट्स टीचर मीटिंग होवत हे। तो संगवारी हो, आ गे हन हमन स्कूल। बहुत बादर करे हे आज, पानी गिरथे एकर वजह से। देख कतना अच्छा फूल लगे हे। आर्या मन ओदे जात हे, दिखात हे, जात हे आरू, आरू एक्साइटेड हे झूला झूले बर। त संगवारी हो, हमन ह सबले पहिली आ गे हन शौर्य ल देखे, कोन मेर स्टॉल लगाए हे कहिके। त ओ दे हवय शौर्य हवा, आप मन देख सकथव। अउ सब लइका मन कुछ नहीं कुछ स्टॉल लगाए लगाए हे अपन अपन सब। ए दे हवय शौर्य हवा, आप मन ला हाय करत हवय। ओखर फ्रेंड पूछत हे, "ए तोर मम्मी हे का?" अइसे कहिके। ए दे लगा हे स्टॉल एहा। त सब तरफ ल घूम के देख डरेन। त आर्या ल दिख गे पॉपकॉर्न, त ए मेर पॉपकॉर्न लेहूँ कहिके वो बोलत हे, त ओखर पापा लेवत रहिस। त आर्या बोलथे, "दो ठो लूहूँ मैं ह," करके, एक ठो अपन बर, एक ठो अपन भैया बर। कुछ भी लेथे त ओह दोए ठी लेथे, अपन बर, अपन भैया बर, अपन बस बर नइ लेवय ओह। मैं सॉरी, दिए जात हूँ ना। त ए मेर आदमी एवय, तेन ह ओखर कंपनी म काम करथे। त लइका मन के बारे म पूछत रहिसे, कोन हरे कहिके पहचान करवात रहिसे। अउ अभी ऑफिस म आ गे हवन पैसा जमा करे। आजा। लइका मन ह खेलत हे दे, थोड़ा देर खेलही, तहाँ जाबो। हमू मन ला लेट होत रहिसे, वो काम म जाही ना, जाए रहिस से। त जल्दी आ गे हन, थोड़ा से खेलाए आए हन, त टाइम हो भी गे रहिस, घर आए हन त। आजा। आए हन, तहाँ सीधा वो काम म गे। घर जात हन ए दे। अब आज जैसे भी बनिस हे थोड़ा बहुत वीडियो, अगर आप मन ला अच्छा लगही त लाइक कर देहा, शेयर करहा, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करहा। तब हमन जाथन घर, फिर एला काम म भी जाना हेवय। त आज के वीडियो यहीं।